अरे, आप लोग का गांव, यूट्यूबर लोग का गांव ऐसा फेमस है, सच में है क्या ये? सब फेक है। फेक है? फेक है। ओकरे मन के यूट्यूबर मन है, ओकर मन ऊपर आरोप लगा है कि ये मन अपन अपन सामान ला धर के दुरुपयोग करत होकर और कोई यूट्यूब के काम नहीं करत की। कोई नहीं करत है। हाँ। स्पेशली यूट्यूब का स्टूडियो खोला गया है, जहाँ पर तमाम तरह की सुविधाएं और संसाधन मौजूद हैं। नाम है हमर फ्लिक्स। कैमरा और कुछ सामान अपन प्राइवेट है मेरा कह के रख लिए हैं। और उन लोगों को दो दो बार हो गए नोटिस देते हुए, लेकिन आके यहाँ का ताला नहीं खोल रहे हैं। आशुतोष राणा जानत हो? ते एकदम ओकरे असन दिखथस। थोड़ा जूम करना आदित्य, देखो इनका फेस। जो हमारे दर्शक अगर ये वीडियो भी देख रहे होंगे तो जरूर कमेंट करके बताओ कि ये जो पंच भैया है वो आशुतोष राणा की तरह दिखते हैं नहीं? जगह जगह गांजा, जगह जगह दारू। सब बिकत हे। सब बिकत। और पी के हुड़दंगबाजी करथे। और पी लेथे तान ओला मार, ओला धार, ओला काट, ओला ये कर। सरकार तो ददा बन गे हे। हाँ। सरकारे देवत हे, सरकारे लड़ावत हे, सरकारे दारू बिकत हे। का बात बोले हस। राम राम पंडित जी। कोई प्रॉब्लम नहीं है, सब आनंद मंगल। अरे, मैं तो सवाल ही नहीं पूछे हूँ। पहली ते जवाब दे डरेस। मतलब, क्या बोलना चाहोगे जिस चीज को लेकर हम इस गांव में पहुंचे हैं? यही तो हमें जानना था ना कि दो तरह की बातें जो चल रही थी, तो असलियत क्या है? ये असलियत सीजी भास्कर आप तक पहुंचा रहा है। छी। मेरा वाइट शूज। गोबर खूंटिया। ये दिखाओ, दिखाओ। सरपंच के कामकाज कैसे है? ये जी सरपंच के काम ला देख लेबे। गोबर, गोबर। हाँ, अउ काय बतावंव बहिनी, अउ बता ना, अउ का सरकारी योजना के लाभ अब बराबर मिलत हे? हाँ, बराबर मिलत बहिनी, सरकारी पैसा उसा कहाथस ना, सब बराबर मिलत। यूट्यूबर वाले मन हरे, जानत हो आप? हाँ। हाँ, जानत हो। दो चार बार महू करे हूँ। हाँ, आप भी, अरे फाइनली कोई यूट्यूबर मिल गया। चलो, दाई मन कुछ बोलत रहिस, बताओ दाई। हाँ, पानी नहीं गिरत बेटी हमार गाँव में। तुमन नहीं, सब जगह। सीजी भास्कर को लाइक, शेयर और सब्सक्राइब करो।